जय जोहार संगवारी हो, मैं नरेश यादव, राग अनुराग कला मंच दुर्ग। आप मन के बीच आए के मोर बहुत बड़े सौभाग्य प्राप्त होइस, अउ ये सौभाग्य प्राप्त होए के पीछे हमर पीके स्टूडियो अउ आदित्य स्टूडियो वाला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ, बहुत बहुत साधुवाद देत हूँ। आज आप मन ह पीके स्टूडियो के चैनल के माध्यम से राग अनुराग ला बहुत मया अउ दुलार देव। वइसने आज हमर पीके स्टूडियो, आदित्य स्टूडियो मिला के एक नया कदम उठाए हे, अउ वो बहुत सार्थक कदम हे। मैं तो कहता हूँ कि अइसन पहल करे के पीछे हमर पीके स्टूडियो अउ आदित्य स्टूडियो ला बहुत बड़े ताकत दे भगवान हा, बहुत आशीर्वाद प्रदान करे। ये अइसे कदम उठाए हे जेन हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा हमर संगी साथी भाई बहिनी मन हे, वो मन ह कहीं कारणवश अपन कला के प्रतिभा ला आप मन के बीच देखा नहीं सके, कोई वो मन ला अच्छा मंच नहीं मिल सके, ना कोई ऐसे कोई सहयोगी आदमी मिल सके। ये वजह से हमर पीके स्टूडियो अउ आदित्य स्टूडियो ह इही कलाकार मन ला आगे बढ़ाए बर, एक अच्छा मंच प्रदान करे बर एक नया पहल करे हे सीजी मंच के। ये सीजी मंच ऐसे हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा संगी साथी भाई बहिनी मन हे, वो सीजी मंच से जुड़ही अउ अपन कला ला दुनिया के आगू प्रस्तुति करही अउ कोई उमन ला मंच भी मिल सकत हे। ये पीके स्टूडियो, आदित्य स्टूडियो के ये सीजी मंच के बहुत बड़े उपलब्धि रही। तो आप मन हा ये सीजी मंच से जुड़ो अउ पीके स्टूडियो अउ आदित्य स्टूडियो ला अपन आशीर्वाद प्रदान करो, अपन सहयोग करो। तो यही आशा अउ विश्वास के साथ पीके स्टूडियो अउ आदित्य स्टूडियो के नया चैनल हे सीजी मंच, सीजी मंच ला सब्सक्राइब करो अउ शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है भैया, धन्यवाद।